इन आइंदा पंद्रह दिन के अंदर हम कोशिश कर रहे हैं कि इसको एक बड़ा ग्रैंड अलायंस बनाएं और उसमें हम तमाम उन पोलिटिकल पार्टीज़ को साथ पिलाएं जो हमारा जलसा है एक तो जो मरव साहब ने कहा कि उसका बुनियादी मकसद जो इमरान खान को नाजायज तौर पर गिरफ्तार किया गया जो कि एक सबक वज़ी अजम है जिसने वर्ल्ड कप जीता जो पाकिस्तान की एक बहुत बड़ी आ, आ, बहुत बड़ी पर्सनलिटी शख्सियत है पूरी दुनिया में जाने वाला तो इसके हवाले से हमने ये फैसला किया है कि इमरान खान और जो हमारे सीनियर लीडरशिप है कुरैशी साहब और दीगर जो पंजाब के हमारे लीडरशिप है और जो हमारे आ, सोशल मीडिया से ताल्लुक रखने वाले वर्कर्स हैं और खातन सब की के लिए हमने आवाज़ उठाना है नाजिंदा तहरीक इंसाफ रहनमान जी यह बुधी पर नी अचे तो ही

जेकॾहिं तव्हांखे वाक़ई हुननि खे सपोट करिणो आहे त तव्हां ऑन ग्राउंड वञी हुननि सां गॾु वेहो तव्हां धरनो ॾियो जे धरनो नथा ॾियो त लफ़्ज़ी तौर ते चवण त मां हिन खे सपोट थो कयां डिमांड्स खे त हुन जो को फ़ाइदो न आहे हिन ही हींअर तव्हां ॾिसो त जे आई जो, जो जेको धरनो आहे उहो तमामु अॻिते वधी चुको आहे हुननि सां हुकूमत मुज़ाकरात लाभु तयारु आहे तव्हां ॾिसो त हीअ जेका धरननि जी सियासत आहे इहा हिन वक़्तु मुल्क़ में तमामु ररूज ते पुॼी वई आहे असांखे ख़बर आहे त बलोचिस्तान में हिकिड़ो धरनो हली रहियो आहे ऐं असां ॾिसो त हिन पूरे हफ़्ते में उहो बलोचिस्तान जो धरनो सोशल मीडिया जी ज़ीनत बणियो रहियो उन खां पोइ असां जे आई जो धरनो ॾिठो उनखां पोइ पार चिनार में हिकिड़ी सिचुएशन हुई जंहिंजे हवाले सां सभिनी खे ख़बर आहे शायदि मीडिया अहिड़े तरीक़े सां न पियो रिपेयर करे सघे डिफरेंट रीज़न्स जी वजह सां पर असांजी आवाम खे सभु ख़बर आहे सोशल मीडिया अॼुकल्ह एॾी वॾी ताक़त थी वई आहे जंहिंजे थ्रू का बि शइ लिकाए नथी सघिजे त धरननि जी सियासत उरूज ते आहे मुस्लिम लीग नून जेका आहे उहा परेशान आहे त उहा छा करे हिकिड़े तरफ़ रिज़र्व सीट जो फ़ैसिलो अची वियो आहे ऐं हुननि खे चयो वियो आहे हुन जी जेका अपील आहे रिव्यू पिटीशन आहे उन खे अहिड़ी डेट ॾिनी वई आहे त जेसि पूरो जेको रिज़र्व दी वारो फ़ैसिलो आहे उहो इम्प्लीमेंट थी चुको आहे तक़रीबन इम्प्लीमेंट थियणु हिकिड़े तरीक़े सां स्टार्ट थी चुको आहे ऐं जॾहिं उहा अपील में हू विया आहिनि जॾहिं उनजी ॿुधणी थींदी उनजो फ़ैसिलो थींदो उहा थी बाद जी ॻाल्हि हाणे मुस्लिम लीग नून उनखे कन्वर्ट करण जे लाइ उनखे टार्गेट करण जे लाइ जेको आहे